संत के। आजचा दिवस स्वर्गपरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सद्गुरुनाथ महाराज की जय। तो सज्जनो, आत बेटे हे याडी बाप, बंधू भगिनीन सेन मार विनंती छ की 7 दनेरो सप्ताह हमार वाचक शेषराव महाराज ये आताणीन आछे प्रकारे आता बोध किदो। येंदूर अमृतवाणी पिताणीन आज 7 दने ताणू ये वस्तीवाळ लोक खूब अमर व्हे नाही वात छ। तो धन्यवाद छ न येस निमतेती आज वंदूर माध्यमे माईन भजनेरो कार्यक्रम आयोजित करी मायचं। कोनी काई करताणीन केर छ की सज्जनो, मनक्या मरच केती अन मनक्या जगच केती। हे वात लक्षेम लेर छ। मनक्या मरच लोभेती अन लोभ मनक्यान मारच। पण मनक्या लीलताती तरजावच। करताणीन मार केणो एक छ। मार भजन तमेन आचो लागो किंवा भजन कडी लागो। केर मतलब एक छ की म लोभी मनक्या छेनी अन मन पिसार गरज छेनी। करताणीन तमार देती आणि घेती दोघं नरकात जाती। तो मन देणगी चायनी, मन देणगी भरपूर छ उपरेवाळेर। करताणीन म कूचू। सद्गुरुनाथ महाराज की जय। भगवान मुंगसाजी राम की जय। संत सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। अंग मने नमनाओ भियारा, हे बाजा भजन करला। हाय। बाजा भजन करला। हे, हे, अंग मने नमनाओ भियारा। हे बाजा भजन करला। अंग मने नमनाओ भियारा। आओ। हे बाजा भजन करला। आर मन नरी हेरो राजा। सत भावे दिकर ओरी पूजा। तार देना जिजाओ भियारा। भले भाई भले। आओ। शाबास रे शाबास। आओ। तारासिंग। अरे वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। कोनी काई? हा। पच। देखनी। भजनेती वच काई? काई वच बापू? भजन सांभळेती। हा, हा। मनक्या माईर जे कमीपणा छ, हा, हा। येर लार जे अंधकार छ, हा, हा। ई मिट जावच। मिटच नी बा, मिटच। जसो मनक्या लार रोग लागो, हा। अन ऊ डॉक्टरे कन चलोगो मनक्या। चलगो बापू। ओर दवाती। हा, हा। एक प्रकारे रोगेरो नाश वे जावच। वे जावच बापू, नाश। पण ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे, त्याने पथ सांभाळावे. ओन पत्त छ। छनी। आपण जर के नाके वांगे खाऊ नाही। हा। डॉक्टर कच। जरूर। वांगे खाऊ नाही। जरूर, जरूर। अन आपण जर सारी वेंगण खाल दे। हा, तो येमाई कोई महत्व छे बापू? तो आवडी भली हा, हा। दवा वाया चल जावच। जावच, जावच। ओर सारू नेम के मेले छ। नेम। खरा? हा। अर मन बुद्धी रो प्रधान। अरे भाई बाबा। मन रे लार रच नारायण। तार बुद्धीला लढाओ। यार। हा। भजन कर। अरे भाई बाबा। अरे तुकाराम केरोई मन चंचला। हाते वाव गे। मजबूतीन लव। भले भाई भले। आओ। शाबास रे शाबास। आओ। करताणीन। वा, वा, वा। केर कारण म्हणजे एकच। हा बापू। कालेन आपणे गामे माई। हा, देखनी। येच मंदिरे पर। हाव। छोटे बाल बचार। देखनी बापा। कार्यक्रम र। हा, कालेन डान्स र बापू। कोनी काई? हा। पछ वो डान्स पार्टी माई। देखनी बापा। केनीच बलाय कोनी। केनी बलाय कोनी तरी धासन लोक आता आताणी बेसगे। लोक आता आणि आता गर्दी करेला। हा, फक्त ओन ऍडव्हर्टाइजच किदे। कोनी काई? हा, वतरा मेची सब आवगे। करण। हा। संत महात्मा के। हाव। की आई रे बेमान दुनिया, आई रे बेमान। अरे वा, वा, वा। खरो कळेवाळो छेनी। छेनी नी। कोनी काई? हा। अरे दूध पिओ करन के। हा, हाव। तो लोकून दुधेर चव आवडेनी। आवडेनी, आवडेनी। हो जावच केवडी ताराशी। हा, केवडी बापू। जेन कच मोवडी। हा, हा। सेवा भाया को। हा, सारी गोरून आवडी। काई को? हा, देखनी। सेवा भाया कच। कचनी बापू। अरे दूध पिओ गावडीर। हा, हा। पण लोक पिऊच मोवडीर। हा, हा। अरे आता दुनिया खलास येगी। खलास नी बापा। करताणीन कुचू। हा। अरे आई रे बेमान दुनिया, आई रे बेमान। आई रे बेमान दुनिया, आई रे बेमान। शाबास। याडी बाप को कोई नहीं माने। अरे भाई बाबा। माता पिता को कोई नहीं माने। देख, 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 देख। करे ससरे का सन्मान दुनिया। आई रे बेमानी दुनिया। हट। ए आई रे बेमाओ। ए आई रे बेमान दुनिया। ए आई रे बेमाओ। आओ। करताणीन केर छ। केर, केर बापू। याडी बाप कच। हा। हे खरे देवता छ। देवता छ नी। येंदुर। हा। खरोखर ये जगे माई। हा, हा। मान छेनी। हा, जरूर। येंदुर किंमत छेनी। छेनी नी। कोनी काई? हा। पछ खरे देव छोड दिने। छोड दिने, छोड दिने। अरे आपण काशीन जारे, तीर्थेन जारे, वर्थेन जारे। अरे वा, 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 वा। कोनी काई? वाव। अन वत जाताणीन काई कर रे? काई कर रे? हांगोळी कर रे। हा, हा। दिलेर मैला उचेती धोरे। हा, धोरे। अन मने माई कपट। हा, मने ई कपट। नावडेनी। नावडेनी। सासू ससरेर सेवा कर रे। अरे बाबा। अरे ई अडाणी पणो छोड दो। छोडो, छोडो, छोडो। संत महात्मा के। केना के? खरे देवेन पूजो रे। हा, जरूर। वंदूर जर आत्मा दुखो। दुखो नी बाबा। तो काई जय मळेवाळो छ? छे, छे। करताणीन के। हा। अरे भाई भान को कोई नहीं माने। अरे भाई बाबा। सगे भाई को कोई नहीं माने। देख, देख, देख रे। करे साला साली का सन्मान दुनिया। आई रे। ध्यान रखा। भले, भले। हा। हा। लग्न नारी को कोई नहीं माने। अरे भाई बाबा। काई कच? काई कच बाबा? लग्न नारी को कोई नहीं माने। देख, देख, देख रे। करे पर आसुरी का सन्मान दुनिया। भले भाई भले। वा रे भाई वा वा। आओ! तारा सिंग। अरे वा। खरेर ओळख छेनी। ओळख छेनी बापू। जेन भाई भेन कच। अरे बाबा। अर जे भेन पुटे पर पग देन आई। पग देन आई जकोण। हा। वो भेनेन। हा। भूलगे रे लो। भूलगे रे बापू, भूलगे। कोनी काई? अरे वा। अरे सजना। हा। काय विषय? हा, सुमित विद्या राठोड। अन येर सामुती मन काई लेणु देणु छेनी। बरेबर। हा। ऊ जे दिनोच। हा, दिनो बापू। 11 रुपया। हा। वंदूर सामून देणगी आई। जरूर। भगवान हजारो आते तिथं। बरेबर। करतानी। हा। आयो हे बक्षीस। हा, देख, देख, हमार मंडळेन। हा, जरूर। करतानीन केर छ। हा। आई रे बेमान दुनिया। भले भाई, भले। आई रे बेमान। हा। बोलतो कोणी आरो भजन? साधु संतन को कोई नहीं माने। अरे भाई बाबा। साधु संतन को कोई नहीं माने। करे भोंदू का सन्मान दुनिया। भले भाई भले। आई रे बेमान। आओ। साधु संत। हा, हा। सेवादास महाराजेर शब्द छ। शब्द छ नी बापू। काई के? काई के रे? रपिया कटोरो पाणी वखर मारो राम। हा, हा, ये। आप कुण तरिये? तरिये रे। तरिये। वा, वा, वा। मायन बेटा भारी हुये मारो राम। अरे वा। कोनी काई? हा, हा। याडीन। देखनी। मान कोनी। हा, जरूर। बापेन। हा, हो। मान कोनी। अरे वा। का मान कोनी? का बापू? वळख पुर कोनी। हा, जरूर। संत सेवादास माऊली आंगच केगो। केगो नी, केगो। साधू संतेन लोक पूछेवाळ छेनी। पूछेवाळ छेनी बापू। देवाच्या मंदिरासमोर लोक वाईट व्यसन करतील बा। करतील, करतील। विनाश होईल या धर्माचा, मानव माणूस खाईल बा। बा। असो जमानो हेवाळो छ। जरूर। कलीमाई कल्लोळ हिये। जरूर। रक्तपात वे जाय। अरे वा। चारी वडीती एक वावडी। वावडी बापू। अन चारी वडीती वो वावडीन पाणी। पाणी धरे पाणी। अन वच सुख। हा, हा, बरे वा। वच सुख। सुख। वा, वा। येर अर्थ काई हेगो? काई बापू? समजगो आपणेन? हा, हा। वर अर्थ असो। असो। चारी वडीती घर। घर। चारी वडीती घर। घर आवगे। वा, वा। अन जुनो घर पडो तो। अरे वा। मंदे माई। हा। ऊ मंदे माईर घर सुकोच रेगो। रेगो बापू, रेगो। का ऊ जतेर वतच रेगो। अरे वा। अन चारी वडीती मोठी मोठी माडी बंदागी। बंदागी रे, बंदागी। करताणीन बेमानीन आवडेनी सज्जनो। अरे वा। अर जग असो हेगो। देखनी। सच कहू तो जग अंधा। हा। कोनी काई? अरे वा। अन झूठ कहू तो मारन दा। हा, अरे वा। मारेन आवच। हा। करताणीन केर छ, हा, की दुनिया बेमानी छ। बेमान छ रे। बेमानी कुण मिटाय? हा, देखनी। करताणीन वो परमात्मान केर छ। अरे वा। ए भगवंता। ए बाबा। अर तू तारो यो कना लावची? देखनी, देखनी। अन कना, हा, खरेर खरो करीची, देख। खोटेर खोटो कना करीची? अरे वा। ही हमार विनंती छ। खरे छ। पाण्यातला मासा झोप घेतो कैसा? जावे त्याच्या वंसान तेव्हा कळे. हमार दयाराम महाराज को। हा, को बाबा। काई को? आओ। जगे माई क लागो। वा, वा, वा। भीमराव आंबेडकर मोठी मोठी घटना लगो। हा, जरूर, जरूर, जरूर। कोनी काई? हा, वंदूर नामेती पुतळा छ बापा। नायकेर नामेती। हा, हा, चौक वळखावच रे। चौक वळखावच। अरे वा। शिवाजीर नामेती। चौक वळखावच। कसे लोक कीर्ती करगे। कीर्ती करगे रे। आपणे नाही। हा। हो, कमी विचार कोनी किदे। जरूर। वंदूर विचार आछे र। अरे वा। करताणीन वंदूर मोठे कामा वेगे। जरूर। करताणीन केर छ। हा। काई केर छ ताराशी? काई? वसे वाग जाया। हा, हा। तो आपणे विचार वसे हे जाय। वे जाय। आपण एकदम किंमत वे जाय, किंमत। वे जाय। अन आचो र काढो प्यारे भाई, सुबरीना। वा रे भाई, वा, वा। सुधर काढ प्यारे भाई रे। हा, ये जुगारी ना, ये आदेवळे। भले भाई भले। अरे. तम कुण कदरो विचारे ठिकाणो। भले भाई भले। सेवालाल महाराज मंदिरेरो। बाबा। हमारो काका परसरामजी उमलाजी चव्हाण। चव्हाण। एरे सामुती 11 रुपया आये, धन्यवाद। धन्यवाद बापू, धन्यवाद। करतानी केर छ। बाबा। आचो रगाड प्यारे भाई। भले भाई। अरे भाई बाबा। आशा मनशा बनाटी शोधो। घडी घडी। अरे भाई। मन आटला बोधाने बांधा। अरे बाबा, बाबा। आशा मनशा बंधाटी शोधा। देख, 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 देख। फार जास्त।